पचरौता नगर पालिका नया प्रमुख प्रशासकीय अधिकृत बसंत जोशी के स्वागत के लिए बैठे। आज नगर पालिका में आयोजित एक कार्यक्रम के बीच नगर प्रमुख जलंधर सिंह, वार्ड अध्यक्ष लोग बनारसी मुखिया बिन मकबूल मियां अंसारी, पालिका प्रवक्ता तथा वार्ड अध्यक्ष लक्ष्मी यादव, शिक्षा सहायक मुकेश कुमार सिंह, प्रशासन शाखा प्रमुख गौरी शाह आ कर्मचारी लोग जोशी के स्वागत कैले रहनी। प्रमुख प्रशासकीय अधिकृत नरेंद्र परियार के सर्व भइला बाद उनकर जगह में इससे पहले शिक्षा अधिकृत रहल जोशी प्रमुख प्रशासकीय अधिकृत की जिम्मेदारी प्राप्त कैले बानी। जोशी के स्वागत में आयोजित कार्यक्रम में नगर प्रमुख सिंह पचरौता के बढ़िया बनावे के सवाल में प्रमुख प्रशासकीय अधिकृत के महत्वपूर्ण भूमिका होखे के बतैले रहनी। वहाँ के प्रमुख प्रशासकीय अधिकृत इंसाफ के कक्ष में बैठे वाला भैला से सभी के मिला के सभी संगे समन्वय और सहकार्य करके आगे बढ़े के विश्वास व्यक्त करनी। उहे क्रम में प्रमुख प्रशासकीय अधिकृत जोशी नीति नियम और कानून अनुरूप काम करके प्रतिबद्धता व्यक्त कैले रहनी। वहाँ के सभी संगे समन्वय आ हाथों मालूक के काम करके स्पष्ट कहनी। सूर्य उपासना के 4 दिने महापर्व चैती छठ व्रत अंतर्गत आज दूसर का दिन खरना पर्व मनावल जा रहा बाटे। धार्मिक विधि पूर्वक संपूर्ण मिथिलांचल में काल से शुरू भइल चैती छठ पर्व के आज दूसर का दिन सझिया के मिथिला के घर घर में कुल देवता के पूजा करत भगवान सूर्य देवता आ छठी माता के छठ पर्व स्वीकार करे के खातिर आगमन के न्योता दे के खरना पर्व मनावल जा रहा। जलेश्वर नगर पालिका के स्थित जलेश्वर नाथ महादेव मंदिर के सहायक पुजारी कामेश्वर पाठक बतैले बानी। यही दिन में व्रतालु महिला सब खरना पर्व मना चुकले बाद रात के खुद से अरवा अरबाइन बिना नून राखल खाए वाला चीज मात्र खाली लोग, जौना में खीर पूरी केरा लगायत वस्तु सब समावेश होखेला। 4 दिन तक विभिन्न विधि करत मनावल जाए वाला चैती छठ पर्व मिथिलांचल के महोत्तरी, धनुषा, सिरा, सप्तरी, सुनसरी, मोरंग, सरलाही, रौतहट, 12 परसा लगायत भारतीय भूभाग में पड़े वाला संपूर्ण मिथिलांचल भर धूमधाम के साथ चल रहा बाटे। पारिवारिक सुख शांति समृद्धि, शारीरिक कल्याण, रोग से मुक्ति आ विभिन्न मनोकांक्षा पूरा होखी कह के उद्देश्य से श्रद्धापूर्वक मनावल जाए वाला चैती छठ पर्व के अवसर में पोखरा, नदी, पैन, जलाशय में श्रद्धालु भक्तजन के भीड़ लागेला। पौराणिक के कथा अनुसार द्रौपदी सहित पांडव सब अज्ञातवास में रहला पर उक्त गुप्तवास सफल होखी कह के सूर्यदेव की आराधना कैले रहे लोग। उक्त समय में पांडव लोग मिथिला के किरात राजा के क्षेत्र में बास बैठल उल्लेख बाटे। लोक कथन बमोजिम उहे समय से छठ मनावे के परंपरा भी शुरू भइल बाटे। रौतहट के गड़ोरा नगर पालिका वार्ड नंबर 8 जिंगड़िया में जामे मस्जिद भवन के शिलान्यास कल गई बाटे। एक विशेष समारोह के बीच गड़ोरा नगर प्रमुख कंथमणि प्रसाद जायसवाल विधिवत रूप में काल मस्जिद भवन के शिलान्यास कैले बानी। 1 करोड़ 38 लाख रुपया के लागत में जिंगड़िया में अत्याधुनिक एवं सुविधा संपन्न जामे मस्जिद भवन बने वाला भइल बाटे। नगर प्रमुख कंथमणि प्रसाद जायसवाल मस्जिद भवन के निर्माण कार्य जल्दी प्रारंभ होकर निर्धारित समय भीतर संपन्न करे के बताइनी। ये मस्जिद भवन इस्लाम धर्मावलंबी सबके धार्मिक तथा सांस्कृतिक गतिविधि सबके सहज बनावे वाला महत्वपूर्ण एवं उपयोगी होकर के विश्वास लिहल उनकर कथन रहे। शिलान्यास कार्यक्रम में बोलत नगर प्रमुख जायसवाल गौड़ा नगर पालिका भीतर बैठ रहे वाला सभे जात जाति धर्म वर्ग तथा समुदाय के समान हक हित सुनिश्चित करत आम जनता के चाहना अनुसार काम करके आगे बढ़ रहा जानकारी देनी। नगर पालिका सभे नागरिक के धार्मिक तथा सामाजिक आवश्यकता के ध्यान में रख के कार्य कर रहा वहाँ के स्पष्ट करनी। सभे समुदाय सम्मान बनी, सभे के हक बराबर बाटे, विकास के अधिकार सभे के उनकर कथन रहे। गौड़ा नगर प्रमुख जायसवाल के प्रमुख अतिथि तथा जामे मस्जिद के अध्यक्ष कौसर खान मिथिला के अध्यक्षता में उक्त कार्यक्रम संपन्न भइल रहे। शिलान्यास कार्यक्रम में स्थानीय जनप्रतिनिधि, मुस्लिम समुदाय के अगुआ सब, सामाजिक अभियंता तथा नगरवासी सबके उत्साहजनक उपस्थिति रहल रहे। रौतहट के गौर से काठमांडू 4 हल जीप मकवानपुर के उत्तरी क्षेत्र स्थित इंद्र सरोवर गांव पालिका स्थित बतासे में दुर्घटना भइले पर 10 जने घायल भइल बानी। इंद्र सरोवर गांव पालिका 2 बतासे स्थित भीमफेदी कुले खानी सिसनेरी काठमांडू सड़क खंड में आज दोपहरिया के ना 15485 नंबर के जीप ब्रेक फेल होकर सड़क से करीब 100 मीटर नीचे गड्ढा में गिरल रहे। दुर्घटना में पड़ के 3 जन यात्रु गंभीर भइल मकवानपुर के परिणाम परीक्षक श्यामू आर्याल जानकारी दिल बानी। दुर्घटना में 1 जने घायल अवस्था में मध्यम, 5 जने घायल अवस्था असामान्य रहल। डीएसपी आर्याल बतैनी उपचार के खातिर काठमांडू भेजल गई। घायल सबके पहचान होके के बाकी रहल वहाँ के जनल बानी। जीप ड्राइवर प्रहरी चौकी खानी खेत के संपर्क में रहल उनका वहाँ के जानकारी दिले बानी। मधेश केंद्रित दल सब अपन शक्ति सुदृढ़ करेला नया गठबंधन के घोषणा करके तैयारी कैले बाटे। नया मोर्चा के नाम संघीय लोकतांत्रिक मधेसी मोर्चा राखल गई बाटे। मोर्चा के औपचारिक घोषणा बिहान बिफे के होखे वाला भइल बाटे। गठबंधन में 7 गो दल सहभागी होखे के पक्का पक्की भइल बाटे।
लेकिन शुरू में 8 दल के सहभागिता के चर्चा रहे, लेकिन अशोक राय नेतृत्व के जनता समाजवादी पार्टी ई मोर्चा में शामिल न होखे के निर्णय कईल स्रोत जनैले बाटे। 7 दलीय मोर्चा में मधेश प्रभावशाली नेता सबके नेतृत्व रहल बाटे। सहभागी दल सब में उपेंद्र यादव नेतृत्व के जनता समाजवादी पार्टी नेपाल, महंत ठाकुर नेतृत्व के लोकतांत्रिक समाजवादी पार्टी नेपाल, डॉक्टर सी.के. राउत नेतृत्व के पार्टी जनमत पार्टी, राजेंद्र महतो नेतृत्व के पार्टी मुक्ति पार्टी नेपाल, हृदय त्रिपाठी नेतृत्व के जनता प्रगतिशील पार्टी, रेशमलाल चौधरी संरक्षक रहल नागरिक उन्मुक्ति पार्टी या विशेष चंद्र लाल नेतृत्व के तराई मधेश लोकतांत्रिक के पार्टी समावेश बाटे। मोर्चा के नेतृत्व पलहा से करे के प्रणाली में संचालन होखे की योजना बनावल गई बाटे। पहिलका चरण में जसपा नेपाल के अध्यक्ष उपेंद्र यादव नेतृत्व संभाले के जिम्मेवारी ले बानी। स्रोत के अनुसार गठबंधन के घोषणा में 7 दल के शीर्ष नेता सबके उपस्थिति रही, जौना से एक औपचारिकता आ महत्व के थप मजबूत बनाई। मोर्चा गठन के पछाड़ी बड़का राजनीतिक पृष्ठभूमि भी बाटे। अभी कांग्रेस एमाले के गठबंधन सरकार संविधान संशोधन के प्रस्ताव आगे बढ़ेले बाटे, जौना में निर्वाचन में थ्रेश होल्ड बढ़ावे के, समानुपातिक के निर्वाचन प्रणाली हटावे के आ 2 दलीय प्रणाली में आधारित सरकार बनावे के योजना रहल चर्चा बाटे। एमाले आ कांग्रेस के कदम से मधेश केंद्रित छोट दल सब के अस्तित्व पर संकट आवे के खतरा देखला बाद दल सब एकजुट भइल बाटे। एकता के अभियान के नेतृत्व जनता प्रगतिशील पार्टी के अध्यक्ष हृदय त्रिपाठी कैले रहनी। वहाँ के मधेश के सभे प्रमुख नेता संगे व्यक्तिगत रूप में भेंटघाट करके गठबंधन के आधार तैयार कैले रहनी। उनकर पहल में विभिन्न चरण में बैठक सब बैठ के जौना से ई मोर्चा के मूर्त रूप देवे के महत्वपूर्ण भूमिका खेलले बानी। 7 दलीय मोर्चा के घोषणा से मधेश के राजनीति में नया तरंग ले आवे के अपेक्षा कल गई बाटे। बिहान के घोषणा कार्यक्रम मधेश के राजनीतिक परिदृश्य में नया अध्याय शुरू करे के निश्चित बाटे। सभे के नजर अब वीरगंज में केंद्रित भइल बाटे। गत चैत 15 गते काठमांडू के 3 कुने में राजावादी प्रदर्शन के क्रम में आगजनी में पड़ के जान गंवाल पत्रकार सुरेश रजक के पोस्टमार्टम संपन्न भइल बाटे। त्रिभुवन विश्वविद्यालय शिक्षण अस्पताल के फोरेंसिक के विभाग कईल परीक्षण से उनकर मृत्यु जर के भइल पुष्टि कईल बाटे। फोरेंसिक के डॉक्टर से अनुसार रजक के शरीर में गोली लागल कोनो प्रमाण मिलल नइखे। रजक के लाश एक्सरे से काल संझिया कईल गेल रहे। शुरू में उनकर शरीर में गोली लागल आशंका कुछ मीडिया आ सामाजिक संजाल में फैलल समाचार के कारण एक्सरे ना करके पोस्टमार्टम न करे के निर्णय डॉक्टर लोग ले रहनी। एक्सरे रिपोर्ट आइला बाद आज पोस्टमार्टम कर गई बाटे। अभी रजक के लाश परिवार के हस्तांतरण करे के प्रक्रिया चल रहा बाटे। चैत 15 गते कोटेश्वर स्थित भाट भटनी सुपर मार्केट के लूटपाट आ तोड़फोड़ से सुरक्षित रखे के महत्वपूर्ण भूमिका खेलल सुरक्षा गार्ड दुल प्रसाद पराजुली के सम्मान कल गई बाटे। भाट भटनी सुपर मार्केट के संचालक मीन बहादुर गुरुंग आज सुरक्षा गार्ड पराजुली के नगद 5,01,111 पुरस्कार सहित सम्मान कैले बानी। पराजुली के बहादुरी या ईमानदारिता के कदर करत वहाँ के 5 ग्रेड बढ़ुआ भी कल गई बाटे। सुरक्षा गार्ड पराजुली धैर्य, साहस और सतर्कता प्रदर्शन करत भाट भटनी सुपर मार्केट के संभावित क्षति आ बड़का आपत्ति से बचाव में सफल भइल रहनी। घटना के क्रम में वहाँ के जोखिम मोल के लूटपाट तोड़फोड़ प्रयास के निस्तेज कैल रहनी, जौना के व्यापक प्रशंसा भइल बाटे। सम्मान कार्यक्रम के अवसर में भाट भटनी सुपर मार्केट के संचालक मीन बहादुर गुरुंग कंपनी के सुरक्षा में विशेष योगदान पहुँचावे सुरक्षा गार्ड के हौसला बढ़ावला ई प्रकार के सम्मान से प्रेरणा देवे के विश्वास व्यक्त कइल बानी। वहाँ के सुरक्षा गार्ड सबके भूमिका के सशक्त बनावेला उच्च मनोबल कायम रखेला ई किस्म के प्रोत्साहन कार्यक्रम सभी जारी रखे के बतैल बानी। ई सम्मान संगे सुरक्षा गार्ड पराजुली अपन कर्तव्य प्रति और जिम्मेवार प्रतिबद्ध होकर काम करे के प्रतिबद्धता जनल बानी। ई सम्मान से देश भर के सुरक्षा गार्ड समय उत्प्रेरणा प्रदान करके विश्वास व्यक्त कइल गइल बाटे। खेल खिलाड़ी के विकास के खातिर परवानीपुर गाँव पालिका में रहल बुनियाद खेल परिषद के स्तरोन्नति करे के मध्य प्रदेश खेलकूद तथा समाज कल्याण मंत्री प्रमोद जायसवाल बतैले बानी। आज सवेरे परवानीपुर गाँव पालिका में दूसरका अध्यक्ष कप क्रिकेट प्रतियोगिता 2081 के उद्घाटन करत प्रमुख अतिथि समेत रहल वहाँ के ऐसा बतैले बानी। बुनियाद खेल मैदान में आवश्यक पड़े वाला खेल पूर्वाधार के खातिर आवश्यक पड़े वाला बजट विनियोजन करे के बतैले बानी। परवानीपुर गाँव पालिका दूसरका अध्यक्ष कप क्रिकेट प्रतियोगिता 2081 के खातिर इससे पहले खेल सामग्री वितरण कर चुकल बाटे। गाँव पालिका के अध्यक्ष राम छत्री प्रसाद कुर्मी युवा सबके अनुशासन में राखत दक्ष नागरिक बनावे के खेलकूद के विकास जरूरी रहल बतैले बानी। इस अवसर में पूर्व संघीय युवा तथा खेलकूद मंत्री इकबाल मियाँ, प्रदेश सांसद मोहम्मद समीर, रविंद्र दास श्रेष्ठ, प्रमुख प्रशासक अधिकृत मुन्ना शाहरौनियार, एमएलए नेता मुबीन आलम, किसान संघ के केंद्रीय महासचिव उमेश गुप्ता, हरेक वार्ड के वार्ड अध्यक्ष, गाँव सभा सदस्य, स्थानीय नागरिक, खेल प्रेमी की उपस्थिति रहल रहे।
सामाजिक संजाल के प्रयोग करके फिरौती उठावल आरोप में प्रहरी बांके के कोहलपुर से एक जने युवक के पकड़ाव कइल बाटे। सुरखेत के भेरी गंगा नगरपालिका 7 काठे घारी रहवाला 41 वर्षीय राम बहादुर बीसी बुढ़ा क्षेत्री के फिरौती मांग कैले के साथे ठगी लगायत विभिन्न आरोप के आधार में पकड़ाव कइल गेल। इलाका प्रहरी कार्यालय कोहलपुर के परिणाम उपरीक्षक धर्मराज भंडारी जानकारी दिल बानी। कोहलपुर 5 में डेरा करके रहत आइल बीसी भारतीय गैंगस्टर नाई के लॉरेंस बिश्नोई आ अनमोल बिश्नोई के नाम लेते फिरौती मांग कैल ठगी लगायत आरोप के आधार में नीच के पकड़ाव कल गेल। वहाँ के बतल बानी बिश्नोई के नाम लेते 5 करोड़ बारू अर्थात रु 8 करोड़ फिरौती मांग कैल मिलल। प्रहरी नायब उपरीक्षक भंडारी जानकारी दिल बानी। सामाजिक संजाल व्हाट्सएप प्रयोग करके बीसी फिरौती मांग कैल जानकारी देते भंडारी विदेशी नंबर के व्हाट्सएप से फोन करके धमकियाव के समेत उल्लेख कैले बानी। विक्रम संवत 2062 चैत 8 में सर्वसाधारण के धमकी दे चंदा वसूली कैल आरोप में जिला प्रहरी कार्यालय झापा से बीसी विरुद्ध मुद्दा चलल रहे। एकर 2 वर्ष बाद विरोधी रकम वसूलल आरोप में काठमांडू से ही निज विरुद्ध मुद्दा चलल प्रहरी जनैले बाटे। आरोपी के कर्तव्य कसूर में भी मुद्दा चलावल गेल बाटे। विक्रम संवत 2064 में भयल संविधान सभा के निर्वाचन में एक व्यक्ति के गोली मार के हत्या कैल आरोप भी उनका ऊपर लागल बाटे। प्रधानमंत्री केपी शर्मा ओली अपन औपचारिक भ्रमण से नेपाल और थाईलैंड बीच के आपसी संबंध नया ऊंचाई में पुगल बतैले बानी। थाईलैंड के औपचारिक भ्रमण के क्रम में बैंकॉक में रहल प्रधानमंत्री ओली थाईलैंड के प्रधानमंत्री पे थोंगथांग सिनावात्रा संगे भेंटवार्ता बाद आयोजित संयुक्त पत्रकार सम्मेलन में प्रधानमंत्री ओली भ्रमण से 2 मुल्क बीच संस्कृति, पर्यटन, शिक्षा, ऊर्जा लगायत क्षेत्र में सहकारी अभिवृद्धि होखे के विश्वास व्यक्त कैले बानी। वहाँ के नेपाल और थाईलैंड बीच के 65 वर्ष से रहल कूटनीतिक संबंध जनता बीच के संबंध के और विस्तार करे के विषय में हमने बीच छलफल भरी बतैले बानी। प्रधानमंत्री ओली नेपाल में होटल व्यवसाय तथा हवाई सेवा जैसन पर्यटन क्षेत्र में थाईलैंड के लगानी या व्यापार के विषय से आए वाला दिन में प्राथमिकता मिले के विश्वास व्यक्त कैले बानी। प्रधानमंत्री ओली या थाईलैंड के प्रधानमंत्री सिनावात्रा के नेपाल भ्रमण के निमंत्रण दिहल जानकारी देते जल्दी नेपाल भ्रमण होके के विश्वास भी व्यक्त कैले बानी। प्रधानमंत्री ओली भ्रमण दल में प्रधानमंत्री प्रथम महिला राधिका साक्य, परराष्ट्र मंत्री आर्जुराना देउवा, प्रधानमंत्री के मुख्य सलाहकार विष्णु प्रसाद रिमाल, आर्थिक विकास सलाहकार डॉक्टर युवराज खतिवड़ा, नेपाल सरकार के मुख्य सचिव एक नारायण नरियाल, परराष्ट्र मंत्रालय के सचिव अमृत बहादुर राई लगायत रहल बाटे लोग।